देवी गीत हमू गाई बेगो कहे कि माई के जागरण में बन जा। एकरा बाद एगो हम गीत और सुनाई आप सबके। एकरा बाद फिर हम समझ देते भैया लोग के गावे के कहे के बका कि देवों में देव श्रेष्ठ गौरी गणेश के आरि राघव देवेंद्र संग प्रभु अवतार से के कि अंजनी के लाल काल जे करास का पेले कि सत सत नमन बाट सुरसा के भेस के और का कि रुद्राणी ब्रह्माणी ब्रह्मा विष्णु महेश के कि रुद्राणी ब्रह्माणी ब्रह्मा विष्णु महेश के कि गंधर्व वकील श्याम शशि सुरेश के कि अरे आदि अनादि छपनों कोटि देवता के कि कोटि कोटि वंदन अभिनंदन दिनेश के प्रेम से बोलिए दुर्गा माता की। क्या भैया जागरण के प्रोग्राम होता तनी कम से कम आशीर्वाद हाथ मिला के जयकार लगा के होके बोलिए दुर्गा माता की जय। कहे के बका तने का लेवल बढ़ नहीं दिया। अरे ज्ञानी मिया अरे भइले कचना रे माई हमरा के बेरिया निमिया भइले पत झाड़े माई हमरा के बेरिया निमिया। कहे के भैया कैसे वही में अरे सबका तो बेरिया निमिया भइले का जाना रे माई सबका तो बेरिया निमिया भइले का जाना रे माई हमरा के बेरिया निमिया हमरा के बेरिया निमिया भइले का जाना रे माई हमरा के बेरिया निमिया भइले बहुत झाड़े माई हमरा के बेरिया निमिया। कहता हमने के परम आदरणीय गुरुजी मनोज कुमार ज्योति जी यहाँ के नाम में बहुत कुछ लागल बा। म्यूजिक डायरेक्टर गीतकार यहाँ के बहुत सारे गीत हम बोले बानी। कहता भक्ता होके दे बिहान निमिया जरी से कतई बोगे माई होके दे बिहान निमिया जरी से कतई बोगे माई अरे जरी से काटा के निमिया कि भरबो भोरा नगे माई जरी से काटा के निमिया कि भरबो भोरा नगे माई जरी से काटा के निमिया भोरा नगे जरी से काटा के निमिया।
का बहुत ही अच्छा साउंड हमारे बड़े भैया शिव शक्ति कल्याणपुर कन्हैया जी के बाद बहुत ही आशीर्वाद प्यार मिलेला यहाँ के माध्यम से। लास्ट अंतरा में लेके कहो तका कि अरे औठी पौठी रो पबुनी मिया हर केला ना रगे माई कि औठी पौठी रो पबुनी मिया अरे केला ना रगे माई बीचवा में रूपब मैया। देखी हर चीज चढ़ा दी माई के कोनो चीज चढ़ा दी लेकिन अगर एगो अड़हुल ना चढ़ेला माई के तो उतना बिना सब श्रृंगार खराब लगेला। ऐसे कहता भक्का बीचवा में रूपब मैया अड़हुल के हाथ